श्रीगणेशाय नमः। अथ श्री दुर्गाष्टकम्। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्रीदुर्गादेव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्रीदुर्गादेव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च
दुर्गा देवी नमोस्तुते वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरा स्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोस्तुते वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरा स्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोस्तुते वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरा स्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते योगनिद्रे महानिद्रे
योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोस्तुते वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोस्तुते वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये
दुर्गा देवी नमोऽस्तु ते। ऋग्यजुस्सामथर्वाणस् चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। ऋग्यजुस्सामथर्वाणस् चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। ऋग्यजुस्सामथर्वाणस् चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वृष्णीनां कुलसम्भूते
विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभारे
दुर्गा देवी नमोऽस्तु ते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तु ते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तु ते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं
भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। श्रीदुर्गादेव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। श्रीदुर्गादेव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। श्रीदुर्गादेव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे
खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स गच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते।
योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते। शङ्खचक्रगदा पाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणस् चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते। शङ्खचक्रगदा पाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणस् चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गा देवी नमोस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गा लोकं स्वगच्छति। श्री दुर्गा देव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गा देवी नमोस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गा देवी नमोस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोस्तुते। शङ्खचक्रगदा पाणे सारङ्ग्यायत बाहवे
पीताम्बरधरे धन्ये दुर्गादेवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गादेवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गादेवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभारे दुर्गादेवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गादेवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति। श्रीदुर्गादेव्यार्पणमस्तु। कात्यायनि महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी च दुर्गादेवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काली वासुदेवसहोदरी वसुन्धरास्त्रिये नन्दे दुर्गादेवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गादेवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्ग्यायत बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गादेवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामथर्वाणश्चतुस्सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गादेवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गादेवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणि सर्वामृतजटाभारे दुर्गादेवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गादेवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति। श्रीदुर्गादेव्यार्पणमस्तु।